मेन आपण वडीती एक मेसेज गारे रोणो। अयिते तम बोल रे छो, समाजेम तम मंची पाटा बोल रे छो, सरे वो डबल मीनिंग रेतो भाई, काई भी रेतो। येर वला तम समाजेन, गोर समाजेन काई मेसेज दे रे छो, रास आदमी की रे छो। तो ये वातेन तम काई को छो भाई? गोर समाजेन मेसेज काई देरे छा कतो, आज आपण तांडेमा ए पांची आंगळी बरोबर रेनी। तांडेमा पांची भाईबंद एक तिरगा रेनी। एक याडीर पेटेमा रजकणो चार भाई होकल तो चारी भाई एक तिरगा रच क, एक एकीर माइंडसेट एक रच। काबट्टी एक एक मलकेर कल्चर एक एक तिरगा रच। आज आपण साम छजकणो ए दसे बूत पदालु एकन कन कच। होळी कन कतो रम्मेरी खेलेरी एसे। परन आज कर्नाटक गानी महाराष्ट्र गानी ओडी जावो कन कला। होळी काई को जस्ट हनु लकड़ी मेल देताणेन उंदुर फाक कचक, हनु फाक ओडी इवेंट कर मेली छु म होळीन। उंदुर साम काई कन कतो सेम सेला भांदले ताणेन, धोती भांदले ताणेन, डबडा मार ताणेन, लकड़ी झल्ले ताणेन, ओ रमजकणो अतराज। आपण साम कन कतो गीदेती, उंदुरन आपणे चाला तेडा छ। ओई ग्वारज, आपणी ग्वारज। बट उंदुर कल्चर उंदुन छ, ओडीर कल्चर उंदुन छ, आपणेर कल्चर आपणेन छ। काबट्टी आपण कल्चर वडिती, कल्चरन बंचाणो कन कजकणो वडिती, ए होळीर पाटा प्रति इयर हनु जाऊ करच। तीज मुख्यंगा